कहाँ हस रे राकेश? ए राकेश। हाँ बाबूजी, मैं एडहा हंव। जल्दी तैयार हो जा, तोला लड़की देखे ला जाना हे। हाँ बाबूजी, मैं तो कब के तैयार हो गे हंव। और सुन, लड़की देखे ला जाबे ता हेलमेट पहन के जाबे, नहीं तो चालान काट दिही। हाँ बाबूजी। और सुन, कोनो गड़बड़ मत करबे, अच्छा से लड़की से बात करबे। हाँ बाबूजी, तैं टेंशन मत ले, मैं तो ओला उड़ा के ही ले आहूँ। उड़ा के लाबे, उड़ा के लाबे। जल्दी जा, और कोई गड़बड़ मत करबे। हव बाबूजी, कोनो गड़बड़ नइ करंव ना। सगा पारा कोनो हवव का? कोन? मैं हरंव, लड़की देखे बर आए हंव। जो लड़की देखे बर आए हव ना, मैं वही लड़की हरंव जी। सुन न त, मैं राकेश हरंव, मैं ना तुहिच ला देखे बर आए हंव। त ये हेलमेट ला काबर लगाए हव? मोर बाबूजी कहे हे कि लड़की देखे बर जाबे त हेलमेट पहन के जाबे, नहीं तो तोर चालान काट दिही करके बोले हे। ये हेलमेट ला निकाल, नहीं तो मैं तोर चालान काट देहूं। ठीक हे, त मैं निकालत हंव। तैं ह मोला बिहाव करबे, त का का खुशी दे सकथस तैं मोला? मैं ना तोला दिन भर झूलना में झुलावत रहूं। दिन भर झूलना में झुलात रहबे त काम करे ला कोन जाही, कोन जाही? हव यार, मैं ये बात ला तो सोचेच नइ रहेंव। और का खुशी देबे मोला? और ना मैं तोला रानी बना के रखूं। तैं तो खुद नौकर हस त कब राजा बनबे त कब मोला रानी बनाबे, रानी बनाबे। त तहीं बता मोर माता, मैं तोर काय सेवा कर सकथंव? एक बार ना जरूर ध्यान देबे, बिना हेलमेट के गाड़ी कभी मत चलाबे, अपन गाड़ी ला या अपन बीबी के गाड़ी ला। त माता जी, तैं मोर संग शादी करबे कि नहीं? हाँ मोर राजा, मैं ना शादी करे बर तैयार हंव। तैं जल्दी से ना मोर दुआरी में बारात लेके आबे मोर राजा। धन्यवाद, धन्यवाद। त मोर श्रीमती जी, शादी में मैं हा हेलमेट पहन के आहूं कि नहीं? अबे ना मोर राजा, मैं हेलमेट पहने ला मना करे हंव का? सनम रे, सनम रे, तू मेरा सनम।